अरे बहू, किसकी गेल्या घुट घुट के बतलाया करे तू? मैं बतलाऊं? ये जान डार्लिंग हमने तो ना करे किसे की गेल्या, कौन है वो? बाबू, जबान संभाल के बोलो, के बोलण लाग रहे हो थम? मैं जबान संभाल के बोलूंगा? तेरे कार्यक्रम देखे हैं, सारी बातां का बेरा पट लिया मैंने। छोरी के कहने लाग रही है, शर्म नहीं आती तने? रिया। हाँ माँ। कॉलेज में जाण लाग रही है, ये लिपस्टिक क्यां तै लगाई है? माँ, कॉलेज में जाऊँ, स्कूल में थोड़ी जाऊँ हूँ। और आजकल सारी छोरी लगावे हैं। बेटी, सारियां ने लगाण दे। देख, तेरा बाबू छोह में आवैगा, जे तन्नै न्यू देखेगा तो। माँ, मैं ना डाठा मार लूंगी, पर तम ना न्यू मन्नै रोक टोक ना करया करो, देखो, ओढ़ण पहरण पे। ए भगवान, बेटी, देख, टाइम बहुत बुरा आ रहा है। हम तन्नै पढ़ाण लाग रहे हाँ, तो इसका मतलब न्यू कोनी कि तू मनमानी करेगी। माँ, जब मनमानी करूँ है ना, तो आज इस गात पर सूट ना पावे, जींस टॉप पावे, सारी थारी मान के चालू हूँ। बस ये लिपस्टिक ए तो लगाई है, के चाला हो गया? बेटा, तू चाला की बात करे है, गाम राम के कहोगा, इनकी छोरी न्यू सिंगर के चाले है, क्यों म्हारी नाक कटवाण लाग रही है? अच्छी ढाल अपने पढ़ ले ना, कामयाब हो जा। गाम राम तो माँ काल न्यू भी कहो था, अक छोरी जवान हो रही, ब्याह दो, क्यों ना मानी फिर? आई मत, तन्नै न्यू लागे के तेरी छोरी कुछ गलत कर सके है? बेटी, न्यू तो विश्वास है तेरे पे, लेकिन दुनिया है ना, दुनिया बहुत बेकार सै, इस पे विश्वास कोनी मन्नै। माँ, या दुनिया भौंकण की है, समझे? जे तेरे भाई ने देख ली ना न्यू, तो कॉलेज में नहीं जाण देगा, और कॉलेज में के, घर तै बाहर ही ना जाण देगा। ए माँ, ठीक सै, तू तड़के तड़क शेर ना होवे, किमे खाण का बणा रही हो तो दे दे ना, मैं जाऊँ हूँ। बणा रख्या है, खा के चली जाइए, पर देख, तेरी भलाई की कहूँ हूँ, ये है ना, तन्नै बैठा देंगे घर नै, पढ़ण ना देंगे। और मैं न्यू सोचूं हूँ, पढ़ लिख के तू कामयाब हो जा, जब तन्नै ब्याहूं थ्याऊं। माँ, इस दुनिया में ना मैं आप देख लूंगी, तम न्यू बता दो बणा के रख्या है। घिया बणाई है। ए माँ, ये जोड़े दो हाथ, एक ते तेरा भाषण, एक ये घिया तोरी नै खा लिया हम ते। मैं जाऊँ हूँ। बिना खाए क्यां तै जा तू? या छोरी भी किसी है, बेरा ही नहीं। मेरी छोरी हो कै नै घिया कोनी खावे, न्यू कोनी बेरा घिया कितना फायदा करे शरीर में। बावली। भगवान। माँ। हाँ। मन्नै एक बात करनी थी आप तै जरूरी। हाँ, बोल। माँ, ब्याह के चक्कर में घरक्यां नै +2 करवा के आगे पढ़ाई छुटवा दी थी, तो मैं न्यू सोचूं, रिया कॉलेज जा है, इसकी गेल्या मैं भी चली जाऊं। फेर रिया जा है तो? हम पढ़ावां हां उसनै, पढ़ण लाग रही है। तन्नै पढ़ना था तो अपने माँ बाप नै कहती, पढ़ाते वे, इतना जल्दी क्यां तै ब्याह कर रहे थे? वो माँ, आपनै बेरा है, दादी के चक्कर में ब्याह जल्दी कर दिया। दादी बीमार हो गई थी घणी, और फिर जिद करण लाग गई कि एक का ब्याह तो देख के जाऊं। तो बस फिर दादी के चक्कर में, दादी कान देख के, माँ बाबू ने मेरी तो सुणी ए कोनी, और ब्याह कर दिया जल्दी ए। और उस टाइम तो बाबू ने न्यू कही थी कि जब पढ़ना चाहोगी ना तो आगले पढ़ा देंगे, फिर इब थम क्यों नाटो? नाटूं तो के, काम कौन तेरा बाबू करेगा? माँ, आप काम की चिंता ना करो, मैं सवेरे जल्दी उठ जाया करूँगी। और वो भी कॉलेज कौन सा जल्दी लागे है, 10 बजे लागे है, 4 बजे उठ जाया करूँगी, सारा काम निपटा दिया करूँगी। तू घणी दादी बण रही के? न्यू बता, आगे तै आगे बोलने लाग रही है। माँ, मेरा सच में पढ़ण का बहुत जी करा है, और मैं अपने गांव में भी बहुत होशियार थी, हमेशा क्लास में टॉप आया करती। पढ़ लिख के किमे बन जाऊंगी तो थारा ही नाम रोशन होगा। म्हारा किते नाम रोशन ना होवे, चूल्हा चौका का काम संभाल ले तू। माँ, एक बार सोच के देखियो, मैं घर का काम संभाल के मन्नै के कही है? इस जबान नै बंद कोनी करण लाग रही, इतनी देर होगी, चपर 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 चपर। काम क्यों ना कर ले अपना? ठीक सै माँ। ठीक सै माँ, सवेर तो 10 बजे उठे है। मैं 10 बजे उठी? हाँ, वा छोरी चली गई, रोटी बणा के ना दी तन्नै, मन्नै बनाई आखिर में। माँ, कल वा नाट गई थी, अक भाभी तेरे हाथ की रोटी ना लेके जाऊं मैं, तो फिर मन्नै ना बनाई। फिर तेरा फर्ज कोनी कि मैं खुआऊं इसनै? भूखी गई सै वा, और घिया बणा के धर दी वा। तो माँ, बालक थोड़ी है, अरे बाबू कल घिया ही ल्याया था, तो घिया ही बनाऊं, वा खराब हो जा तो ऊं धमकाओ थम। तू तो चाहवे न्यू है, सारे घर के भूखे मरे। ठीक सै माँ। ठीक सै माँ, या पढ़ देगी। बेटा कुलदीप, इस बेबे कान्या भाई लखाओ किमे, पढ़ाई लिखाई इसकी भतेरी हो ली, इब इसने इसके ब्याह थ्या की भी सोचो मेरे यार किमे। माँ नै नटा राखी है, बोली और पढ़ेगी, और पढ़ेगी। पढ़ा ले मामा, के कहूँ। पता कितनी पढ़ाओगे भाई? इब इसने पढ़ा कर तम इसी बना दियो, फिर कम पढ़े लिखे का तम दो ना, घणा पढ़्या लिखा इसने पावा कोन्या, छाती पे बैठा के रखेंगे फिर इसने। ऐ तो दिक्कत है ना, फिर काम का हाथ लाके राजी कोनी। भाई, काम इसकी माँ इसने करणा सिखाओगी तो करेगी, ये अगली सिर पे बैठा रही है तो फिर अगली क्यों करेगी काम करणा? करो रिश्तेदारी में यारा प्यारा में कोई ढंग का छोरा हो तो बस करा की माँ का बातचीत। भाई, दो चार जगह बेटा मैंने घाल राखी है काना, इब कोई ढंग का रिश्ता हाथ लागेगा बेटा, जब दी जाएगी। भी या छोरी से यार, एक कैसे लाडली कोडली, या बगाई थोड़ी है। या तो है। सुथरी जगह ब्याहूंगा, देख भाल के, देख बिचास के। या आगी बेटी। हाँ। आगी तू? अरे बेटी, तू कॉलेज में जाया कर, या पतली ही एक कॉपी लेके इसमें के कुछ पढ़ के आ रहा तू? या तो इस तरह से कुंडली देखने जा उड़ा। बता। के भाई? के भाई? मैं दांत क्यों पाड़ा? टाइम देखिए बरे। कै बजे कॉलेज खत्म हुआ रे तेरा? 1 बजे। कै बज रहे हैं रे? 4:15। 4:15। फिर? भाई, लाइब्रेरी में चली गई थी। हैं? लाइब्रेरी में चली गई थी। लाइब्रेरी में? बता, लाइब्रेरी में। क्या था उसमें? किताब को लेके दे रखी थी। रिहर्सल बेटी, उड़े डांस की रिहर्सल करे थी तू? पढ़ाई लिखाई कहने रिहर्सल क्या की होती? सॉरी। बेटी, तेरा पढ़ाई में कति दीदा नहीं है, बता दी है, तेरे लक्षण बताने लाग रहे हैं। कोई रहता से ताओ क्लास में कोई बालक के मैं कहता हूँ बता दिया, जब तेरी कोई कमी शिकायत पा गया ना बेटी, मेरे तो बुरा कोई नहीं होगा फिर। ना बाबू। छुट्टी हो ना, छुट्टी होने अपना घर पकड़ लिया कर। अरे, आराम तेरी तो बताऊँ। फाइनल हो जाएगी, करके फाइनल। छोड़ पांडा इब इन किताबा का, क्यों खामखा इन किताबा ने खाण ने ही रहा कर तू। बाबू, मैं तैयारी करने लाग रही हूँ। क्या की तैयारी करे तू? ब्याह की तैयारी कर ले ने। एनी बोलण लाग रही। बाबू, ब्याह, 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 की है यो ब्याह? और क्या करेगी तू, म्हारे सिर पर सारी उम्र नाचेगी के बेटी? बेटी, एक टाइम आ रहा है, फिर तेरी उम्र लिकड़ जाएगी, फिर तेरा ऊँ ब्याह होगा कोन्या, फिर तू पाड़ पाड़ खाओगी हमने हाथ जोड़े बे। अपना ब्याह करा कर जाए तू, बतेरा टाइम हो लिया। समझा भाई इसने कि मैं रही। ये समझाऊं, और बड़ी होगी, दिमाग तो सही। बाबू, नू बता दे, मेरी माँ कित है? तेरी माँ वारी भीतर है। हाँ, फिर मैं मेरी माँ धोरा जाऊँ, क्यों तमने तो बोझ लागू मैं। सारी हाण ब्याह करा दो, ब्याह करा दो, ब्याह करा दो, बस। देख कितनी बोला है इसने बेटा, कति काम की राख, एक भी बात अच्छी कोना लागती, न्यू की न्यू अपनी माड़ में फाब गई है कति। कितना समझा ले कि मैं सर कोना बाबू। कोई बात ना भाई, मैं करूँगा इसका कोई ना कोई रोग मैं काटूंगा। था, तमने तो दिखा दिया हरी झंडी। वो क्या था कि उसमें बोर हो गया? वो सारा काम मैंने देख लिया, सारा काम हो गया। वो खेत क्यारा की चिंता तम मत करया करो भाई, वो घर में एक काम है, मुँह भाई बाट देखा है। ये छोरी का देख लो तम, कितना कह सुनकर तेरी माँ ने मना ले, मैं तो इन्हें तड़के ब्याह दूंगा। देखी कोनी है बाबू, ब्याह नाम लेंदे ना बिगड़ के खड़ी होगी अड़ा। अगली नित्य कोनी। डट जा, मैं जाकर बात करके आऊँ हूँ। हाँ, पर बात कर लो माता। मैं समझाऊंगा तेरी माँ नू, मानना कोन्या, वो मेरे मोगरा तड़ाई कोन्या है, जिद ना जाएगी सारी आगा आगा चाल पड़ेगी। उड़ा जाके बोलो कोनी बाबू, अड़े टै टै करे। उड़ा धमका दे बेटा मनवा। भागवान है। हाँ जी, के कहो थे? तू के करे जा है? सारी बार मुस्सी की तरिया कूड़ा में बड़ती लगड़ती हांडे जा। तने नू नहीं दिखता, ये छोरी की उम्र हो रही है, इसका रिश्ता भी करना है। तो इब्बे तो पढ़न लाग रही है श्याणा। कितना पढ़ाओगी इसने तू? मिनिस्टर बनाओगी, कलेक्टर बनाओगी, के बनाओगी इसने? फिर भी इसका मन करे है तो पढ़न दो, आगे तो घर बार संभालण लाए हैं। भागवान, इसा टाइम नहीं है आजकल। 1 बजे इसका कॉलेज खत्म हो, आज या 4:15 बजे आई है, कदे 3 बजे, कदे 3:30, कदे 4, आज 4:15। यो आड़ा होटल खोल रखा है कि मन्ने कोई डब्बा और कमरा लेकर पड़ जाओ, सो जाओ और जी से लो। श्याणा, नु कहे कि एक्स्ट्रा क्लास लाग गए हैं तो माँ इस बारी लेट हो जाऊँ। भागवान, मैं अच्छी तरीका जाणू सूं, तेरे में भी ये दिन आए होंगे, किसी के एक्स्ट्रा क्लास लग गया, इस उम्र में जाना है ना तू, काल ने कोई इसी उसी बात होगी ना, अर तब भारे हो जाएगी बात संभालनी, पहले बता दी है, कहते मन्ने मरना पड़ा फांसी खा के, और कहते तन्ने तेरी छोरी इन दोनों ने मारूंगा गोली ते। ना, ना श्याणा, इसी कोई बात कोनी हुआ है, मैंने छोरी समझा राखी है अच्छी तरिया। समझावा समझुई हो रही है। देख, इस घर की इज्जत मेरे तेरे नाम की गेला जुड़ रही है। मेरे बड्डे भी थे, बुजुर्ग भी थे, उनकी भी गेला लवाड़ी जागी। अगर जब कोई भी काल मार, कोई भी कालस लागी है ना, इस घर की इज्जत का मान मर्यादा धरती में माटी मिल जाए कती। ये छोरी ने समझा लिए, मैं रिश्ता देख आया हूँ, एक दो जगह मैंने चलाई है बात, कित्ते भी बात बन गई ना, मैं तुरंत इसका ब्याह तय कर दूंगा। फिर फालतू नहीं बोलेगी। बीए थोड़ी पढ़ाई नहीं होती है, यो इसका आखिरी साल चल रहा है, यो फाइनल होते और इसने समझा दिए। ठीक से श्याणा, थम चिंता ना करो, मैं समझा दूंगी। अरे बाबा, उकड़े जा रही है, तू लागी रह काम के, तबीयत तेरी ठीक रहती कोन्या, उन्हें भी कहा करने के मैं काम करे वा। उसने तो बतेरा कहूँ हूँ मैं, मानती तो कोनी अगली, जिद्दी पकड़ी बैठी है कि माँ मैं भी पढ़ूंगी। इब थम ए देख लो, क्यूकर पढ़ाऊं मैं? अच्छा, या बहू भी पढ़न की कहे के? हाँ। फालतू बोले ना, मुंह पर रैपटा मारिए इसके। इसका बाप ना पढ़ा ले इसी, या तो पढ़न जोगी होए ते। 12वीं फेल है, इब इसने मैं 12वीं करवाऊंगा। अपने घर ने अपने बाप तै कह कर, जब क्यों ना करी इसने? या बात मन्ने कह दी थी श्याणा। हाँ। खैर छोड़ो इन बातां ने, थम चिंता ना करो। ना, बहू के तो रैपटे मार दो, इसने को नाटो ना थारी छोरी ने। अरे छोरी ती भी समझाऊं हूँ मैं ते, मन्ने बूझ तेरी माँ ते कितनी समझाई से, कितनी खुरकाई है। वा भी किसी की छोरी है। बेटा, वा तेरी बन्नो न्यू कहण लाग रही है कि मन्ने पढ़ाओ। इब वा बता, कॉलेज में बड़ती लिकड़ती अच्छी लागेगी ब्याह पाछे? न्यू तो बाबू इसका ब्याह करवा बेबे का, तो इसने भी हो जा 3-4 साल ब्याही ने। इस तो कोनी कहंदे। तो मैं तेरी माँ ने गाडण जोगी ने कहा करता, अक माँ 12वीं करते ही इसने ब्याह दूँ हूँ। जब तै या भी न्यू बोली कि ना कोई बात ना, बीए हो लेण दे, बीए हो लेण दे। इब बीए होगी है, हाथ जोड़ू हूँ, कोनी आती के देख, इब तै कम तै कम कह दिए इसने। ठीक से श्याणा। ये मेरी गेल्या जिद नहीं बांधेगी। तू बता दे, के तेरी उम्र हो ली, तबीयत तेरी ठीक रहती ना, तू काम करती रहेगी के बाबू ने यार, न्यू कह। आराम तै बोल एक तो, और बहू ने कह तो बहू सुन लेगी तो टूक भी ना देगी टाइम पर। बेटा, सुणन वा सारी लाग रही है, ठीक से। तो उससे कहण दे रे बिना मार। तो मैं उसने न्यू कहण लाग रहा हूँ, उसके स्यामी मुंह पर ना कह सकता, मन्ने तो शर्म आवे है। अगली सुन के भी वा काम ना करेगी ना, और तो उसकी छाती देख, वा कितनी ठाडी है। बाबू, तू कहण लाग रहा, उसका तो मार रैपटे बहू का, कि मैं जो तुम पढ़ाने की बताओ, सुन लेगी तो क्या सोचेगी? बेटा, सुणे तो वा सारी है, फिर भी कोन्या मानती तो मैं क्या करूँ? भाई साहब, थारे आगे रो हूँ, उस आगे तो मैं बोलता ए कोन्या, शर्माता। उसका फिर भी समझ में कोन्या आती, तू समझा लिए भाई। समझा लिए। मेरी तो मानो कोन्या वा। अरे बाप समान है, कह दी तो के बात होगी? इसकी तो यही बात से, आप छो में ना आओ बस इब। मैं भागवान क्यों छो में आऊंगा? अरे मेरे छो में आए तो बता किसके के फर्क पड़े से? क्यों ना पड़ेगा फर्क? बताओ, थम घर में कोनी? कोई बात ना, जब इसी बात से तो मेरी बात मान लो, जो मैं कहण लाग रहा हूँ, मैं वो जाके आऊँ हूँ सुभाष धोरे। अच्छा। और मैंने एक रिश्ते का जिक्र करा था, जे उसने बात करी होगी ना, और तो आज जाके आऊंगा, वो सांझ ती आ लूंगा, ठीक है? फिर बताता हूँ तने के रिपोर्ट से, किसा घर बार है, हैं? ठीक से, देखिए। ठीक है, तू निमटा ले काम इतने। तन्ने माँ तै कही थी के पढ़ूंगी मैं? हाँ, कही थी। क्यों? फिर क्या हो गया, रिया कॉलेज जा है तो मेरा भी जी कर गया। मैं कॉलेज ना गई, बस +2 करी थी, तो मैं सोची आगे मैं भी पढ़ लूँगी। तो गई हो उड़े फिर, +2 क्यों करी, बीए करके ना आवा? सब ने बेरा है किन हालातां में मेरा ब्याह होया था, तो बस घरक्यां ने छुटवा दी पढ़ाई। और उस टाइम बाबू ने तो न्यू कही थी कि आगले पढ़ा देंगे, मन्ने नू थोड़ी बेरा था कि वो इसे जवाब मिलेंगे। तेरे बाबू ने पढ़ानी आगे, घर का सारा काम वा अपना कर लेगी, पढ़ाई लिखाई के आगे कोई दिक्कत कोनी। बाबू ने धोखा करया होगा मेरी गैल, मैं तो थारे ते दोष ना देती। बाबू छो मारा था खामखा, क्यों कहा है बिना मतलब अपना काम। मन्ने कोई बवंडर तो ना बनाया, माँ नाटगी तो मैं तो चुपचाप मान गई थी। तो कहनी जो थी मेरे तै बता दे, मैं बता दूंगा तन्ने। रिया ने पढ़ा के राजी कोनी, धक्के जाण लाग रही है। वैसे तो पढ़ाई की कोई उम्र ना होया करे। मन्ने बेरा उम्र ना होया है, लेकिन ब्याह पाछे इसी पढ़ाई होया ना, पढ़नी पहले पढ़ पढ़ ले। रिया खातर तो ठीक नाटे है तू, इब उसकी ब्याह की उम्र हो रही है, ब्याह पाछे पढ़ लेगी जितना पढ़ना होगा। बस तो फिर तू भी पढ़ ले जितनी पढ़नी है। ठीक से, दोबारा जिक्र ना करिए इस बात का। कोनी करूँ, टाल कर दूंगी। जवाब एक बार में मिल गया था तो बार बार जिक्र क्यों करूंगी? चूरमा बना के, चूरमा के गया सवेरे? ना, इब बना दूंगी। हाँ, बस। फिर क्या हो गया? तो मैंने आटा छोड़ रखा है, इब बना दूंगी। आटा छोड़ रखा है, 1 घंटा लाओगी बना देंगी। कोई ना, ले आई 10 मिनट में। मीठा कम गेरिए। के बदमाश आवे? बांस ना आती। फिर? या पड़ोस की जाण लाग रही म्हारी। अच्छा। देखी कोना, बस फर्क इतना ही रह गया। थारी पड़ोस की उरे के गोबर खाण आगी? या काम पे जाया करे, फैक्ट्री है। या फैक्ट्री है? या फैक्ट्री कोन्या बैरी, नून फैक्ट्री है, वो फैक्ट्री में जाया करे। नून की फैक्ट्री में? के है? सारी हाण मजाक करे जागा। न्यू बता, प्यार तेरे ते करूँ, फिर मजाक करण खातर और लेके आऊँ दो चार? मेरे ते कर ले, जे किसे कानी देखी भी है ना, तो आंख्यां काढ लेऊंगी। देखी ना, मैं लुगाई सूं, देखी भी ना। तन्ने बेरा है, मैं नुआ बोलूं और तू फिर भी बकवास करे जा है। ढंग ते बोल्या कर फिर। तू बोलना सिखा दे। सारे काम मन्ने ही सिखाने हैं, और के। तू ना नू ना देख्या कर, फिर मेरे पे कती ना बोला जाता। अच्छा, फिर किस तरह देखूं, नू करके? तू ना घणी मस्करी ना मारे। मस्करी मारण ने मन्ने के कर दिया? दो घड़ी प्यार तै बोल लूँ ना, मजाक कर लूँ, उससे में तेरे दिक्कत हो जाए। मेरे दिक्कत ना होती, जब तू मन्ने नू छोड़ण आवे है ना, और मन्ने नू दिखे इब मन्ने घरां जाणा पड़ेगा, जहर के सा हो जा वो पल मेरे खातर। मैं तो बस तड़के राजी रह्या करूँ कि मन्ने नू दिखे है, घर तै आणा, सब दिन तेरी गेल रहणा। तो इब रह जा, इब कोई नाटै तन्ने। रह तो जाऊँ, घर आके कहूँगी रात ने कित थी। कह दिए जा रही दोस्त की पार्टी में। थन्ने नू बेरा म्हारे घर के ना लिकड़न देते, गामां की हूँ मैं, शहर की छोरी थोड़ी हूँ। यार करड़ा काम है तेरा तो, कद्दे कह लो रुकण की, उस्से दिन मैं गाम की हूँ, मैं गाम की हूँ। बस कर यार, क्यों लड़े है? 2 घंटे सारे रह रहे हैं तेरी गेल बिताण खातर। चल भीतर कैंटीन में बैठेंगे, यार कोई और देख और लेगा रोड के ऊपर। कैंटीन में के करेगी यार जाके? 2 घंटे रह रहे, चल ना कैफे में चलांगे, उठे बैठांगे। मान जाया कर तू। तै भी मान लिया कर कदे। चाल ना कैंटीन में। चाल ना यार, कैफे में आ जा। बात अपनी मनवाणी तन्ने, है ना? कदे मेरी नहीं माननी। आ ली तन्ने याद। आवे भी है तू कॉलेज में, सारी हाण भळो दे मन्ने। रहण दे ने यार, क्यों झूठ बोल्या करे? या जाने एक दिन लिकड़ भी जागी। घर के ना जब बात करूँ मैं तेरे ते। रिया? हाँ भाभी। किस ते बात करण लाग रही है? भाभी, स्नेहा का फोन आ रहा था। कौन स्नेहा? क्लास में है। सवाल बूझूं थी मैं, देखो कॉपी ले रही हूँ। इतनी देर तक? हाँ, के हो गया? अरे पढ़ाई लिखाई की तो तू कोई बातें ना कर रही थी। मैं भीतर सुत्ती ना थी, जागू ही थी और सब सुणन लाग रही थी। भाभी, इसी कोई बात ना है। मैं तेरे तै नू ना पूछ रही किसी बात अर किसी ना, मैं सिर्फ नू पूछूं हूँ कि किसका फोन था, सच सच बता दे। कह दी जब स्नेहा का फोन था, तू तो भाभी कती सर पे चढ़ती आवै है। अरे वाह, खुद गलती करे और मेरे पे ठाडू बोले। ठाडू बोलण वाली कौन सी बात है भाभी इसमें, जब मैंने कुछ गलत करया ही नहीं। ठीक है, तन्ने गलत ना करया ना, ले तू तेरा फोन दे इबे। क्यों दूं मैं अपना फोन? क्यों, तेरी भाभी लागू हूँ, फोन ना दे सकती तू मन्ने अपना? बेरा मन्ने किसी की भाभी लागे है। अरे ये झूठे नाम भी तू नू लगाण लाग रही है, क्योंकि तेरे सुहाण ना मैं इस घर में हूँ। तू तो पहले भाई हर ने कहवे थी कि ब्याह दे, ब्याह दे, ब्याह दे। मन्ने सुहाण क्यों ना है, तू मेरा आगा का ठा के खा है। ल्या, फोन दे मेरे ती। ये हाथ ना परे ना कर ले। यो फोन मेरे बाप ने दिया था मेरे ते, तेरे बाप ने नहीं। रिया, साफ सुथरी बात के तो मेरे तै बता दे ना, मन्ने मजबूर ना करे कि मैं बात तेरे भाई ते, तेरे बाबू तै बताऊं। साफ सुथरी बात या है, जा अपने कमरे में बड़ जा, मेरे ऊपर माँ ना बने, समझ गई? भाभी है, भाभी की ढाल रह ले। जितनी स्याणी तू बने है ना, उतनी है कोनी। सांझ ने तेरे भाई तै बताऊंगी ना, अर एक थप्पड़ लागेगा तो तू सब किमे बकेगी, सब किमे बताओगी आगे तै। तू तो चाहवे नू है, भाई मेरे पे हाथ ठावे, हाथ क्यों ठावे, मन्ने जी तै मार दे। हाँ, क्योंकि मैं इस घर की इज्जत माटी में ना मिलण दे सकूं। आई बात समझ में? जा चली जा, बेरा मन्ने किसी की इज्जत का ख्याल करे, तू जा। डट जा, मैं करवाऊंगी तेरी पढ़ाई। हाँ, मैं आप कर लूंगी, जा। देखी ना इसी पत्ता सी पतली है, जे एक लाग जाएगा ना भाई के हाथ का, हांडे ही घूमती, मन्ने या चलत्तर सिखावे है। रिया, बेटी, के बात होगी? किसे ने किमे कह दी के? कह के दी बाबू, भाभी है ना, कमरे में बैठी किसे से बात करण लाग रही थी फोन पे। अर मैं जाके बोली, मखा भाभी, तू किस से बात करण लाग रही है इतनी आराम आराम ते हंस हंस के? मेरे मारण चढ़ गई बाबू, और मन्ने उल्टी सुल्टी लागी बोलण। नू बोली, आ लेण दे तेरे भाई ने, तेरा सारा उल्टा ब्लेम तेरे ऊपर गेर कर तन्ने पिटवाऊंगी और तन्ने घर तै कढवाऊंगी। तो बेटी, इसमें रोवण की कौन सी बात सै? के बेरा उसकी किसे साथण का ढब्बण का फोन आ रहा हो, अगली अपने घरां मिला रही हो, तेरी गेल्या कोई रोला राला माच्या है के इसका? बाबू, ढब्बण का फोन ना था, जान जान कह के बात करे थी और उसने मेरे दो मारे भी। और बाबू, देख लिए, एक दिन अपनी इज्जत ना माटी में मिलावेगी या। अच्छा, जान जान करके फिर वा किसकी गेल्या बात करे है? नू तो वा ही घर की इज्जत का बट्टा ला देगी। अर मन्ने पहले ए तै शक था बेटी, वा काम धाम तो करया नहीं करती। अरे भीतर ओपरे में जा जा के किस तै के बतलाया करती। अर वो छोरा कित जा रहा बेटी? बाबू, बेरा कोनी भाई कित है, अर ना मन्ने माँ देखी भीतर, मन्ने तो डर लागे है। डरे क्यां तै मेरी बेटी? बाबू, वा नू कहवे थी, अक तेरे भाई ने ना कह के अर तेरे मरवाऊंगी। तू एक काम कर, चल भीतर, आजा, मन्ने बता के बात सै, खड़ी हो, नू तो यहीं रहेगी। ए बहू, के बात सै? बहू ए, भागवान है। क्या हो गया बाबू? के बात है? मन्ने तेरे तै पहले कही थी ना, तू मुंह में दही जमा के बैठी रही। तेरे हाथ तले के के होण लाग रहा है, या छोरी के कहण लाग रही है मन्ने? के बात होगी? अरे बहू, किसकी गेल्या घुट घुट के बतलाया करे तू? मैं बतलाऊं? ये जान अर डार्लिंग हमने तो ना करे किसे की गेल्या, कौन है वो? बाबू, जबान संभाल के बोलो, के बोलण लाग रहे हो थम? मैं जबान संभाल के बोलूंगा? तेरे कार्यक्रम देखे हैं, सारी बातां का बेरा पट लिया मन्ने। छोरी के कहण लाग रही है, शर्म नहीं आती तन्ने? बेशरम, या लगाई सिखाई करी है के तन्ने? भाभी, मन्ने के लगाई सिखाई करी है? जो तेरे कर्म है वे बताए हैं। तन्ने मेरे कर्म नहीं बताए, अपने कर्म छुपाण खातर मेरे ऊपर इल्जाम लगाया है सिर्फ। ए बहू, जबान संभाल के बोल, के बोलण लाग रही मेरी छोरी के बारे में? क्यों माँ, वा मेरे खातर बोलण लाग रही थी, जब तो छो ना आया थमने। किमे देख्या होगा जब तो बोले है वा। तो मैं भी किमे देख्या होगा जब तो बोलण लाग रही हूँ। अरे तू तो चिड़े है इसते। या तो न्यू कह है, या तो न्यू कह सै अक मैं साची सूं, थारा सारा घर, थारा सारा कुणबा थारे मुसहती भी झूठे सै। हाँ। या बात कहना चाहे सै ना तू? बाबू, कम तै कम थम तो सोच समझ के बोलो। बेटी की तो माँ ही होया करे, और माँ ने तो मेर आवेगी। और माँ, रही बात पढ़ाई की, तो जिस दिन मैंने कॉलेज का जिक्र करया ना, थमने मना कर दी थी, उसके बाद मैंने घर में जिक्र ना करया है, और ना मैं उस दिन फालतू बोली आपके स्यामी। फिर भी न्यू कहण लाग रहे हो कि मैं इसतै चिड़ू हूँ। अरे, तन्ने शांत रह के वो सब किमे कर दिया जो तू करना चाहो थी। और जो ये बात अपने मुंह तै कहण लाग रही है ना या, ये बात मेरी कोनी, इसकी खुद की है। के बात होगी? अरे के बात होगी बेटा, वाए बात होगी जिसका डर था। अरे इस बहू तै मन्ने जो उम्मीद नहीं थी ना, इसने वो काम करके दिखा दिया आज। मेरी बात क्यों ना सुन रहे? के बेरा किसकी गेल्या घुट घुट के, के बेरा किसकी गेल्या घुट घुट के बतलावै थी। इस छोरी ने खुद अपने कानां सुनी, आंख्यां देखी, जानू, डार्लिंग अर बेरा ना के न के। बाबू, या किम्मे भी कहण लाग रही है, थम भरोसा करण लाग रहे। डट जाइए एक बार। देख ले बेटा, क्यूकर आंख्यां में आँख घाल के बतलावै, अर देख पल्ला भी पकड़ रही है। बेटी, कह तै इन्हें दाऊं ढंग तै कर ले, ना छोड़ दे इसने, के जरूरत सै? इज्जत मान मर्यादा का किमे ख्याल सै के नहीं तन्ने? बाबू, मन्ने तो सारा ख्याल है, पर अपनी औलाद तै समझाओ, माटी में नाम तो या मिलावेगी। ये तेरे तै कह है, तू उल्टा उस पे कहण लग रही है। देख। मतलब अपनी गलती छुपाण खातर। या एक कसर रह रही थी, या एक कसर रह रही थी के अपनी सारी गार तू मेरी छोरी के ऊपर चपेटणा चाहवै के? जब थारी छोरी अपनी गार मेरे ऊपर चपेटण लाग रही है, तो मेरा क्या हो रहा है? इसने क्या कर दिया? बताई, बताई तन्ने। इसने मौका ही ना दिया बताण का, पहले ही बाबू के आगे जाके और किमे किमे कहण लाग गई। के मैं ना कही? मैं सच कहूँ। डट जा एक बार। पूरा। सच्ची बताइए, किस तै बात कर दिया? भाई, मन्ने ना बेरा किस तै बात करे थी या, और मैं झूठ ना बोलती, तेरा नेम जान जान करके बतलावै थी। थोड़ी तो शर्म कर। सुन ना, एक तेरे आगे कह दिया, ये बाबू और का जिक्र खत्म हो गया। तो मैं भी इसके मुंह पे कहण लाग रही हूँ कि या झूठ बोल रही है। बेटी, कोई जबकि बात या करे थी। एक मिनट। बाबू, मैं सच कहूँ। एक मिनट। या बात करी थी, तन्ने बताई आके, हैं? भाई। बताई के तन्ने? भाई, अगर इसने मौका ही ना दिया बताण का, पहले ही बाबू आगे जाके। अच्छा। और तै तो उड़ै हिमाचल में रहो है या हरियाणा में रहो है, पहले आके बताई देता है। दो डंग कोन टेकी जाती। देख ले, देख ले भाई, इब भी इसकी जबान टिक नहीं रही है, गलती में है, खोट में है, फिर भी देख क्यूकर नई नई बात बनावण लाग रही है। जिस रास्ते पे तू चलण लाग रही है ना, वे चीज घर क्यां तै छुप्या ना करे। अरे एक नहीं। इसने मन्ने सिखावै। चल। मैं सच कह। अभी तो थोड़ा ठीक है। भाई, तू हाथ ना उठा भाभी पे। बस यहाँ से आकर समझ जाएगी। ए बेटी, यो काम तो बहुत पहला कर देना चाहिए था, लेकिन ना, इस छोरे ने मेरी एक नहीं मानी। मैं कहा करता, मैं कहा, शिकंजा कस ले, नकेल कस दे इसकी, ना तो आड़े तै उडारी ले जाएगी, पाँख लाग जाएंगे। बहुआं का इसा ए काम होया करे। कमाल करे बाबू, बिना गलती के रोज मारो गांधे कोड़े। बेटा, ये भी देख, स्यामी पवाड़ा पाथ दिया ना, कोड मोटा त्योहार है यो। शुक्र सै छोरी ने देख लिया, जे किसे बाहर के तै बेरा पटा है, मेरी तो नाड़ कट जाए, मरण के राह हो जाए। के रहे इस घर की इज्जत का मेरे यार? अरे तो चोखा ना पढ़ाई आगे, ना तो कती नाम करवा दे। अरे इसके बाप तै बता दी ना मैंने सारी बात, इसका बाप इसकी बोटी बोटी कर देगा। समझा दिया इसने। तू तो बोलिए मत बेटी, तेरी तो वा दुश्मन सै, के बेरा तेरे के अलम ला देगी, इस हाथ ठोक देगी तेरे ऊपर, कोई भी इल्जाम ला देगी, खामखा ठाई जाएगी ना धरी जाएगी। तू बतलाइए उस बहू की गेला, कह दिए, उसने बता दी, खबरदार कर दिए, समझ गई? एक कप चा बना ले रे। यो ए दिन रह गया था देखण खातर। देख, कॉलेज न्यू लाग ना, जम्मा ही सुन्ना हो रहा है ना। देख, देख, जी लिकड़न नै हो रहा है इसका, आगे ना डिग ली। तू तावला तावला चाले है, आराम आराम तै चालता नहीं। ले, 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 बैठ जा। बस। झाड़ियां में दे के मार दे मन्ने। मैं तो बेरा कित कित दे के मार दूं तने। हरदम ये गुस्सा नाक पे धरया रहे तेरे। या नाक देख कितनी बड़ी होगी। शर्म तो आओ थोड़ी बहुत। मन्ने तो बड्डी दिखती नी, तेरे छेछर हो रहे हैं। छोड़ यार इन बातां तो, मैं न्यू कहूँ था यार, तेरी कसम, मेरा मन कोनी लागता तेरे बिना एक मिनट भी। घर नै जाऊँ हूँ ना, जाते बस दीवार पर देखूँ तो तू दिखै है, किताब उठाऊँ तो तू दिखै है, घर सुन्ना सुन्ना दिखै है, उसमें भी तू ही दिखै है। के करूँ यार मैं यार, समझ कोनी आता कुछ भी। मैं बताऊँ? बोल। किसने कही तेरे तै दूर रहण की? घरां आ जा रिश्ता लेके, ब्याह ले जा नै मन्ने। तो किसी बात करे यार, मैं किस तरह ब्याह ले जाऊँ तन्ने? मेरा ब्योंत तो कोनी किमे यार, तन्ने नू बेरा है, माँ बाप सै नी मेरे, आगे पीछे कुछ नहीं, किराया पर मैं रहूँ सूं। बता कित तै ले जाऊँ तन्ने यार, मेरा पढ़ाई का खर्चा ही मुश्किल तै लिकड़ै है यार। तन्ने एक बात शायद सुनी कोन्या। के? जिस छोरे तै छोरी प्यार ना करती हो ना, अर अमीरजादे कै ब्याही जा, पूरी जिंदगी वा प्यार तै रह नहीं सकती। अर जिस छोरे तै वा प्यार करती हो, चाहे वो बेशक दिहाड़ी मजदूरी आला हो, उस गरीब छोरे गेल वा खुशी खुशी अपनी जिंदगी बिता ले है। अर रही बात पीसे की, मैं रही अर क्यों तू टेंशन ले रहा है? यार टेंशन तो लेणी पड़ेगी, कित राजा भोज, कित गंगू तेली। अर ना मेरे में इतनी हिम्मत कि मैं थारे घर नै आके नू कह दूँ, मैं इसतै प्यार करूँ, मेरा ब्याह करवा दो। अर जिंदगी में कोनी करवाऊँ थारे घर के, इस बात का तन्ने बेरा है। वा टेंशन मेरी है, ठीक है? घर के आगे एक छोरी हूँ मैं, मेरी जिद के आगे सब झुके हैं। यार, तै बतावै कोनी थी, तै उरै लिपस्टिक लगा के, उस बात पे तेरा भाई कलह्या कर दे तेरे गैल। अर या बात होगी, फेर तो जान तै मार देगा तन्ने। अर वा मेरे पै सहन कोनी होगी। जब तू गेल खड़्या होगा, तो कुण मेरा हाथ ला सकै है, पागल? तो मेरी बात सुन ले, बात या है, मैं कोनी आऊँ तेरे घर घुर नै, आपां कोर्ट मैरिज कर लेंगे, ठीक है? भाज के चलेगा? भाज के क्यों जावांगे, ढंग तै जाके कोर्ट में ब्याह करांगे। तो उसने ही भाज के जाणा कह है। जो भी है, समझ जा तू इतने में बस। पागल है के तू? मेरा बाबू जीते जी मर जाएगा। मेरी बात सुन यार, तू मेरे तै प्यार करे है कि बाबू तै करे है? दोनों जरूरी हों मन्ने। दोनों जरूरी है तो फिर मन्ने छोड़ दे, जा उसके गैल रह ले। तू पागल है के यार, मैं कुकर छोड़ सकूं तन्ने? तो बस तो फिर या उसने चुन ले या मन्ने चुन ले आज। धर्म संकट में घेर दी तन्ने मैं। धर्म संकट में और शिव शंकर भोला का ब्याह कोनी होण लाग रहा। मजाक में मैं भी। बता, जवाब दे मेरी बात का। कद चालना, नू बता। वो मैं बता दूंगा तन्ने अपने आप। मिलांगे कल कॉलेज में, आओगी फिर बात कर लेंगे उस बारे में। पर एक चीज़ ध्यान रखिए, पैसे का जुगाड़ जरूर करना पड़ेगा किमे। पैसे का जुगाड़ मैं कर लूँगी, एक बार और सोच ले, घर क्यां तै मिल ले तू। जठै तू है ना, उठै मैं सोचा नहीं करता, सिर्फ एक्शन लिया करूँ। ठीक? एक्शन तो लिया करे, एक बार घर क्यां के आगे ले ले। चल थोड़ी देर बैठ, मेरा ना, नहीं घर नै जाके फिर दिमाग खराब होगा मेरा। आजा। तेरी कसम, जितना मजा आज आया है ना, इतना कद्दे नहीं आया मन्ने। और खासकर सुन, उसमें जो ऊपर तै वा नू आया करे ना पाणी में रिपटी हुआ, और नू जाके नू लागे नीचे, ओहो। अलग ही मजा था। पूरा राजी हो रहा है। तो राजी कोनी होऊंगा यार? तन्ने बेरा है एक बात का? बता, दो बता, एक क्यों? कल बहुत बड़ा पंगा हो गया था। के? तेरे तै बात नहीं करूँ थी? हाँ। भाभी ने सुन ली। मतलब फिर? फिर क्यों थी? सारी बात उसे के ऊपर उल्टी गेर दी और भाई ने उसके दो चार धड़ाक और धर दिए। शाबाश, प्राउड ऑफ you. अब मुझे लगता है कि you are my होने वाली वाइफ। वो तो मैं हूँ, लेकिन एक बात बताऊँ? जिस दिन घर क्यां नै सच्चाई का बेरा पट गया, उस दिन मेरी गेल के होगा? तो इसा मौका ही क्यों दे तू कि बेरा पटे? तो क्या करूँ? कुछ नहीं, तैयारी करो, फिर होते हैं। फिर होते हैं। और क्या? कब? जब आपका दिल करे तब। मैं तो नू कहूँ चाहे आज चाल पड़, इब्बे चाल पड़। आपने अगर माल पानी ले रही हो तो। अरे मतलब उस तरह माल पानी नहीं यार। अच्छा, अगर माल पानी नहीं है तो नहीं चालना तेरी गेल्या? अरे मतलब उस तरह कोनी कहता यार मैं, तू समझ यार, तन्ने बेरा मेरी कंडीशन की। बेरा मन्ने तेरी कंडीशन का, लेकिन मैं तन्ने इब भी न्यू कहूँ, एक बार और सोच ले। तू छोरा है, मैं छोरी हूँ, और मेरा बाबू पंचायती आदमी है। ठीक है, तो एक काम कर, गांव में जा पंचायत कर, ठीक है ना? मैं जाऊँ, फिर मिलांगे। पागल है के? तो यार, तेरा रोज का यो गाना हो रहा है यार, फिर वे बात करने लग गई। सोचनी पड़ा है। तो कह तो दी, सोच ले, तू पंचायत कर ले जाके। तो ना रूस, बता कद चालना है। बता तो दी, चाहे आज चाल पड़े। फोन कर दिए मेरे धोरे। रुपये ना मेरे धोरै आज। तो फोन कर दी घर नै जाके। ठीक, जा। चाल इब छोड़ दूँ, जा के है, छोड़ ना दूँ तन्नै गाम में, खड़ी हो ले। उठ ले। चल। बता, मेरे बारे में किमे सोचे, अपने बाप की इज्जत के बारे में सोचे। कुलदीप, जावैगी रिया, रिया, रिया बेटी रुक जा, रिया बेटी रुक जा, बेटी रुक, रुक। ए बेटी, ए बेटी, रिया, ए बेटी, कित चली गई थी तू? ए, तेरे पापा नै छोड़ के चाल, घरां चालांगे मेरी बेटी, आजा। हाँ बाबू, मैं घरां ना जाऊँ, मैंने कोर्ट मैरिज कर ली। ए बेटी, तू किसी बात करण लाग रही है? ए बेटी, देख मेरे कान्या देख, यो गाम राम समाज के कहेगा। बेटा, समझा ना तेरी बेबे नै। पागल होगी रिया तू, हैं? पाड़ दे बेबे, किम्मे कोनी है सब। बेटी। सोच ले 2 दिन के। भाई, ऊँ भी भाभी भी मेरे पाछे पड़ रही थी और तम भी मेरे पाछे पड़ रहे थे, ब्याह कर ले, ब्याह कर ले, ब्याह कर ले। कर लिया मन्ने। बेटी, न्यू मेरी इज्जत की गेल्या खिलवाड़ ना करे। आखिर मैं तेरा बाप सूं, मन्ने तू पढ़ा लिखा के पाल पोस के होण जोगी कर दी। अरे बेटी, तू आज इतनी बड्डी होगी, अपने बाप की पगड़ी कै लात मार के अपने फैसले जिंदगी के खुद लेवण जोगी। ए बेटी, मैं तेरे आगे, तेरे पायां में अपनी पगड़ी धरूं बेटी, हाथ जोड़ूं, चाल घरां नै। बाबू, इस पगड़ी नै ठा के और अपने सिर पर धर ले, पर मैं थारी गेल ना जा सकती। ए मेरी बेटी, ये कड़वे बोल ना बोले, ये मेरे माँ के लिकड़े हैं। बेटा, तू समझा ना तेरी बेबे नै, या बावली बावली बात करे। शर्म जमा उतर गी क्या? हैं? रोड के ऊपर खड़ी होके ना हमने तो इज्जत तारण लाग री म्हारी। तो जमा शर्म कोनी आंख्यां में? ए, मेरी क्यों बेइज्जती करवाण लाग रही है? चाल। तेरे की इज्जत सै भाई, तेरी इज्जत हो तो दूसरे की इज्जत थोड़ी उछालता हांडा तू। बेटा, तेरे भी माँ बाप सैं, थारे भी घर परिवार सै बेटा। मेरे बूढ़े आदमी कान्या, मैं लाचार बाप सूं, मेरे कान्या देख ले मेरा बेटा, यो मेरा धन सै, मेरी कन्या है, इसने मेरे ते उल्टी दे दे, मेरे ते दूर मत लेकर जाओ इसने बेटी। मेरे आगे हाथ तो ना जोड़ो, ना मन्ने इसतै कही जबरदस्ती कि मेरे गैल ब्याह कर ले। बेटा, फिर मैं किसके आगे जाकर हाथ जोड़ूं? जी तो सब थोड़े मार दे। भाई, अरे डट जा, हेलो। डट जा, मत रे, रोड के ऊपर तमाशा करे, छोड़ दे, रुक जाओ। हेलो। रुक जा बेटा, रुक। फिलहाल वा मेरी लुगाई है, समझ गया ना? मेरे बेटा। अरे बन रहा हो नहीं रो। कुलदीप डट जा। अरे यार, अरे म्हारा खुद का यार बालक कोन्या म्हारा रे यार। अरे अपना सोना खोटा सै, अपना लोहा खोटा सै, के लोहार कर लेगा, के सुनार कर लेगा। बेटी। बैठ। एक बात कहूँ बेबे, कोई भाई ना अपने बेबे तै बद्दुआ नहीं दिया करे, लेकिन जो तू करा है ना, भुगतेगी एक दिन। बेटी, बेटी रिया, बेटी, बाबू। बेटी। बाबू, अपनी कोनी रही, अपनी रवा ना, रोण कोनी देवां आपां आज। चल बेटा। न्यू बता मन्ने, के सांग था यो? न्यूए बेइज्जती करवानी थी के तन्ने मेरी? क्यां की बेइज्जती करा दी यार? यार, बेइज्जती की भी कमी रहगी। उठै रोड पर सारी दुनिया तमाशा देखगी, तेरा बाप और भाई ने जुलूस काढ दिया मेरा। इब मन्ने सपने आं के वे राह में मिल जाएंगे। आगी ना मैं तेरी गेल, नाटी तो नहीं। ठीक सै, ले, वो रुपये और टूम ल्याई होगी। कौन सी टूम, कौन से रुपये? मन्ने कही तो थी, रुपये टूम लेके आइए। तू रुपया से प्यार करे है, तू मेरे ते प्यार करे है, कमाल। अरे मन्ने तेरे ते के कही थी, तू के करण आई है मेरे को, मेरे या कोनी समझ में आ री। मन्ने तेरे तै न्यू कही थी, घर ते टूम टाम ठा के लाइए, रुपये लेके आइए, नहीं तो अपना ब्याह करण का, प्यार करण का कोई फायदा कोनी। विक्की, फिर एक दिन में रंग बदल गया। प्यार मेरे तै करे है के रुपया तै? पर तू या बात ना हो मेरा उधर कि प्यार मेरे तै करे है के रुपया तै करे है। जब मन्ने तेरे तै न्यू कही थी कि अपना उठै कोई भी सहारा नहीं है, कुछ भी नहीं, आगे पीछे मैं किराया पर हूँ, तू फिर भी खाली हाथ आई है, हैं? जम्मा भी शर्म कोनी आई के? ये बोल ले ना, बोलती कोनी, बोल, मैं तेरे तै कहूँ, बोल। दिहाड़ी मजदूरी करके कमा लेंगे रुपया, क्यों रुपया रुपया की रट लगा रखी तने? किस तरह कमा लेंगे दिहाड़ी मजदूरी करके, हैं? मैं कोई भिखारी सूं जो मांगता रहूंगा, हैं? जो मैं दिहाड़ी मजदूरी करूंगा? क्या कही थी मन्ने तेरे तै? क्या कही थी मन्ने? इस बात का जवाब दे दे, क्या कही थी? क्या कही थी मन्ने? बोल ले कोनी, हैं? बोल ले कोनी। क्या कही थी मन्ने? मन्ने न्यू कही थी ना, मन्ने न्यू कही थी ना, मन्ने कही थी ना, कही थी ना, रुपये ले आइए, हैं? विक्की, मन्ने बहुत बड़ी गलती करी है जो तेरे झूठे प्यार पर भरोसा करा। मन्ने मेरे घर के सही कहवैं थे, पछतावेगी, लेकिन उन्होंने न्यू कही थी एक दिन पछताओगी। न्यू नहीं बेरा था, अक तू आज मन्ने ये रंग दिखा देगा। खड़ी हो। खड़ी हो, खड़ी हो। उड़न दे यो हाथ, यो तेरा टूट जाना। हैं? तन्ने के सोची कि मैं तेरे ते प्यार करूँ? अरे तन्ने के सोची कि मैं तेरे ते प्यार करूँ? बावली, अगर मैं तेरे ते प्यार करता ना, तो जी लिया मैं तो। तेरी शक्ल देखी एक बार, देखी एक बार तेरी शक्ल। जिंदगी में प्यार कोनी कर सकता मैं तेरे ते। मन्ने सिर्फ एक ही चीज ते प्यार से, और वो भी रखी है, पैसा। और तू पैसे कोनी ल्याई ना, पैसे कोनी ल्याई ना, तो तू मेरे काम की होनी है। एक काम कर, अपना बैग ठा और इस तरह चल जा उरे ते, जिस तरह पानी की बोतल हवा में कोनी जाया करे, उस तरह। नहीं तो जान ते मार दूंगा, बता दी तेरे ते। विक्की, मैं कित जाऊंगी? मैं अपना घर बार सब कुछ छोड़ आई विक्की तेरे पाछे, मैं कित जाऊंगी? खोपड़ी खराब ना करे, ना करे। दिमाग घूम गया ना, तो घेटी तरवा लेगी अपनी, आराम तै खैंच जा। जा, जा। विक्की, नू ना करे मेरी के। अरे जा ना। इसी तीसी कर दी, दिमाग खराब करके धर दिया। पहले तो मैं नू ले आऊंगी, नू ले आऊंगी, आगी मुंह ठा के उरे। भाई। कौन आ रहा? भाई। कौन? भाई। रिया? क्या का भाई? ना, बाहर। भाई। पाना टेक के भीतर। दीपे, छोरे, इसने कह दे, मेरी आंख्यां तै चली जागी। इस घर में तेरी खातर छोरी कोई जगह नहीं है। चल जा, जड़े तै आई है। के बोलण लाग रहे हो? माँ, बस आज नहीं बोल रही। बीच में मत बोला भागवान, मैं जानू हूँ मेरी इज्जत किसने कुकर रोड के ऊपर कंडाई है। बहुत बोली, तन्ने नहीं देखा उस दिन। अब भुगत क्या रहा? भाई। बेटे, बस। इसकी हालत तो देख। भाई, बाहर हो। पाँ पकड़ो। बात नहीं रहा चाहता तेरा। थप्पड़ भाई, मारो, मैं पाँ पकड़ो, भाई। अरे, मारे भाई। खराब करेगी क्या? देख ना, बाहर हो। आओगी, मारे कोई से के बिना, तू किसे की बाण से ना, तू किसे की बेटी से। मैंने तेरी पाए के भीतर, मैंने अपनी पगड़ी भी धरी से। बाबू। लेकिन यार, मेरी पगड़ी की बात मान के चली गई। इसने बाहर कर। ना। वो बस मन्ने तो ब्याह खातर लेके गया था। अरे उसने मारपीट करके मैं बाहर काढ दी। इब तेरे अक्कल लागी बेटी, मेरा हाथ जचगी, हाथ जचगी, तेरा कोई भी कसूर नहीं होगा। सारी की सारी इसकी कारस्तानी पाऊंगी। बताइए, झूठ बोले थी ना तू? बाहर, चल, बाहर। भाई, भाई। ये? हैं? भाई? आज भाई? उस दिन रोड पर खड़ा था मैं, जब कोनी दिखा भाई? हैं? जब भाई मर गया था के? अरे वो बाप रे, हैं? भाई। पूरी जिंदगी पढ़ाई, फीस ला लाके, ये कोनी दिखा बाप तने? भाई, नहीं राखनी ना मार, मेरी एक बात मान ले, और आखिरी बार, आखिरी बार मेरी गुजारिश सुन ले। भाभी, उस दिन मैंने जो भी तेरे ऊपर इल्जाम लगाए, सारे झूठे थे। उस दिन भाभी बात ना करे थी, मैं करन लाग रही थी। और भाभी, भाभी मन्ने माफ कर दे, भाभी मेरे पे गलती होगी। और भाई, मैं मानू हूँ, मैं कोनी इस खानदान में रहने के लायक, मैं आपे चले जाऊँ। हाँ तो जा फिर, क्या ही बात देखा है? कित जागी या? ठेका हमने कित जागी। रिया। ए बेटी, तू बीच में मत बोले। और बात सुन, इसके पाछे भागण की जरूरत नहीं है भागवान। हाँ, छोड़। छोड़ दे बेटी इसके हाथ ने। थम नू क्यां तै भूल गए कि या थारी बेटी है? तो मेरी बेटी नहीं आई भैया, और जे इस घर में रहेगी तो मैं यो घर छोड़ के चला जाऊंगा। अरे भागवान, तू खुद देख ले, तने छोरी का हाथ पकड़ना है कि मेरा साथ पकड़ना है? देख ले, फैसला कर ले। हाथ छोड़ दे, क्यों ना छोड़ दे, हाथ छोड़ दे तू। कित गए थे जब मैं बताऊं थी या बात करे किसे ते, जब तो किसे ने भरोसा ना होया। ए बेटी, मैं बेटी के प्रेम में अंधा हो गया था, मैं इसके लाड प्यार में अंधा हो गया था, मन्ने माफ कर दे, हाथ जोड़ो। बाबू, इसने अपनी गलती मान ली, माफ कर दो इब। फिर? बेटी। गलती माना तो इज्जत उल्टी आ जाएगी। इसने रोड पर जनाजा काढ़ा म्हारा, बाबू बेटा दोनों का। कै माणस देखते गए हैं मेरे कान्या, कै माणस देखते गए हैं। मैं कुकर मूछ पहना के गाल में तो छाती चौड़ी करके हांड्या करता, इब मन्ने बेरा है के मुंह लेके गाल में जाऊंगा मैं। दो आने का माणस मेरी आंख्यां में गाल कर, मन्ने गाल दे के जाता रहेगा, मेरी खाल नहीं पाटेगी। के करूं मैं? पूरा गाम थू थू करे, और तू के कहे, गलती मान ली? हाथ छोड़ इसका। तो ही भी इसका हाथ छोड़। कोनी। ना तो चल तू भी बाहर। ना, ना, भाई ना। भाभी। के करन लाग रहा बेटा? बेटी, म्हारा बसाया चाव है ना। चल, अच्छा, तू जा। आजा भाई भीतर, और गेट बंद कर। अरे गेट खोल दिया ना, गेट खोलो नहीं है, गेट तो बाहर जाएगा। भीतर हो ले भगवान, गेट ऐसे बंद हो जाए। आजा बेटी।